अब चली नौजवान के जो मन बा तो नौजवाने के मन लायक हम चलो तनी हमें। हाँ जी पहला गीत सुनाई जो नयका आई बा। हाँ जी तू कैसे ब्यास कि मरही के बाटे तो अरे मार दो न जान से। बा ये भाव है जब तहरा मुआवे के बाद अरे ब्यास में हमरा पर बम भी गवा दो। हां लेकिन से तड़पावत ए सुशील प्रेमी हट जा हेने हट जा है ने हटा आ हट हेने। एगो लड़का कहता है भाई कैसे कहता हो का नाम भराऊ गुड़िया अरे रउरा गुड़िए नहीं खी जहर के गुड़िया बा हां हमरा पर नहीं खे ताके के ज्यादा सब भाई लोग पता के बा। हाँ जी एगो लड़का कहता कि देखो तहरा मुआवे के होखे नु हां त हमरा पब्बो में बिगवा दो जहर दे दो हां छुड़ा मारवा दो हां काहे गोली से कुछ होत नहीं के ब्यास के बाकी है तोरी ताक ताक के जन्म आवा ना तो दुगो सल्फास के टिकिया दे दे लड़का कैसे कहता नैन छुरी से कटारी हो गई रूप के दुनिया पुजारी हो गई केहू नजरिया में आके जब बस जाई तो जनी हो कि प्रेम के बीमारी हो गई। अतना हम भीड़ देखेला तो हम खुदे जहुआ जिला कि कौना के यहाँ जाए बाकी अब सगरे ना जाई खाली पिंकी के यहाँ जाता नहीं हां तो गुड़िया के दुख लगी। हां जी गुड़िया के यहाँ जाई हाँ। तो चारों जनी कहिए कि आई दादा गोलू राजा हमारा के नहीं खन पूछो तो जाए तो सब जनी तू निमन कलाकार बारू सगरे हम घूमत रहो पारा पारी सब के यहां जाए कि मरही के बाटे तो अरे मार दो न जान से कहे के मुआवलू नजरिया के पास से कहे के मुआवलू नजरिया के पास से मरही के बाटे तो मरही के बाटे तो मार दो न जान से मरही के बाटे तो मार दो न जान से कहे के मुआवलू नजरिया के पास से। मनीष बाबा हां जी पत्रकार बानी पाटन से जिला परिषद साहब हमरा भोला भैया फिर से हां हमरा के आशीर्वाद दिले बानी बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा। असही देत रही रौरा लेत रही गाना बड़ा सुंदर बा हां तो मुर्गी भी ये मार देवे के ना तो फिर भुला जाइले मुर्गी या के कम कहीं मारे के कि घर से निकले लू रह बारी बारी से पारा पारी अब भाई इतना धामिन के बीच में हमें वो डोड़ लेखा बुझाता है इतना भीड़ आज हम ना देखले रही पहले मुर्गी के कहे मैडम ए मैडम ए मैडम कम हियर ए मैडम हेने अब
ए डेरा जन मारो आओ मारो तनी कलाकारी देखे के बा हां चेहरा तो भगवान देले बड़े बाकी कलाकारी भी जरूरी बा काला में चेहरा ना काला देखा जाला तनी आगे जाके देखिए हम आगे जाके मारो कि घर से निकले लू जा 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 उजर पास लागल को गइलू वाह पास हो गई आवे एक करी चिंकी आवो ये सुनर चिंकी गाड़िए चलावा जब बोले के कहिला तला जाए लगे आहा का नाम होता है ने आवा आवो फल तो बड़ा निमन बा का नाम हो निकी सिंह चलो सुंदर तनी मुर्की देखा का करब हमरो भोला भैया ध्यान देवे के पर जाला हां जी गोली लगल 1 साल हो गई हां तो हमरो आशीर्वाद में जाम लागल बा उझिले के मौका नहीं के कि घर से निकले सुंदर तनी ताली बजा दो लोग भाई कलाकार सिनोरा संग्राम सिंह जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद बार बार प्रणाम एगो बात ओरिजिनल बाकी जो ने क्षेत्र में जितना भी कलाकार बाड़ो हां जी नंबर 1 हमरा के यहाँ नहीं खेलो ना जी एगो रूपा बाड़ी की कुछ दिन घींचो तरी बाकी ये जिला में भाई कलाकार बड़े बहुत सुंदर सुंदर खूब सुंदर मुर्गी देखत है नु तनी हाउ बिचवली के भेजो प्रिंस का जिला है आओ मैडम जी खिसिया जन आगे आवो फिर से कम समय में मुर्गी देखा भोला भैया के हका जाए भोला भैया जिला परिषद बानी फिर से आशीर्वाद दिले बन तनी तू देखा दो मुर्गी कि घर से निकले लू जिया जिया बुझाता कि शौचालय पास करवे जाती है निमन रहल हाल खूब सुंदर अति सुंदर आवा गुड़िया गुड़िया के तो शरीर देखो तनी नु तो हमारा अनुभव होता कि जहर के पुड़िए हड़ी ना ना अनुभव ही होता कि पहले लोग मिलिट्री के जवान हो हां अब जाके सब में बहाली भइल भाई उम्र के हिसाब से कि घर से निकले लू जब सजी सवार के अभी पिंकी तहार बाकी बा तो लबर तारा के लास्ट में रखले बनी हई तनी मैडम जी के तनी रौराई प्रभु कम हियर आई पिंकी जी कि घर से निकले लू जब सजी सवार के ये है अरे घर से निकले लू खूब सुंदर चलो आओ पिंकी खूब निमन जोड़ा होके अब तोहरे पर सबकर नजर टिकल बा एने के प्रसिद्ध में तू गिनल जालू तो तनी अपन कला देखा दे नंबर 1 निमन आदमी के कला खराब होइबे न करे कि घर से निकले लू जिया जिया लहई तरह मुर्गी पर खुश होके प्रिंस सिंह जी बिजली विभाग में भैया हमरा संग्राम सिंह जी 1000 रुपया दिले बनी बाकी 1 2 3 4 5 6 जानी के मुर्गी भइल बा हां जी बाकी हमरो मन करता है कि एगो मुर्गी मारी मारी के देखी हाथ उठा के बतावे भाई सब कोई देखे हम मुर्गी ऐसा मारब चैलेंज के साथ में हां कि अगर ऐसा मुर्गी मार देबू हां तो 1 लाख रुपया हमारा तरफ से रही 6 जानी के 1 लाख दे देब जे मार दी 6 लाख हाँ जे मार दी ओकरा के 1 लाख 1 लाख अब तनी गौर करब सब मुर्गी पर 6 लाख उठा के लेके जा मरद के मुर्गी तो फिर से हमरा भोला भैया के आशीर्वाद आगे जिला परिषद साहेबानी इतना आशीर्वाद दे तनी विधायक रौरा के माई बना दे हां आहा देखी मुर्गी तनी हेने देखो कुड़िया जी रौरो
मुर्गी देखी देखा छौ लाख इनाम ऐसा मुर्गी कमे देखे के मिले प्रभु छौ अरे घर से निकले लोटा ले लो लोटा दे दो लोटा दे दो लोटा दे दो मारो मारो ई पीछे सुन तू आगे से उठावो मार देबू मारो 6 लाख इनाम लेके तो मारे के पड़ी तो हम पीछे से उठल बनी तहरा आगे से उठाओगे उठाओ तब 1 लाख मिली चलो कि घर से निकाले जब सजी सवर के राम जी बनवले लागस पूरा सफर के संग्राम सिंह जी हमरा के आशीर्वाद देले बानी बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा में तू ही तो हवे गुड़िया तू ही हवे पिंकी तार नमवे न जानी कि बुद्धि फेल कइले बाड़ू तनी हेने आवा तू ही ना आवा का नाम बतौलू हो गुड़ी निकी कि बुद्धि फेल कइले बाड़ू फिर हमरा भोला सिंह जी जिला परिषद साहब हमरा के हजारों रुपया आशीर्वाद देले बनी बार बार प्रणाम करब रौरा धन में गुलर के फूल पड़ जाए पड़ जा कि वो रहिबे मत करे ना कि बुद्धि फेल कइले बाड़ू अरे है बुढ़वा जवान के तो कहे के मुआ वेलू नजरिया के बात से कहे के मुआ वेलू नजरिया के बात से चांद के भी मिलल बा गोराई तो से लोन पे भोला सिंह जी आज हमरा के राजा मत करी भाई बना ली हमरा के हम कबो काम वाला आदमी है पैसा बहुत कम कमैले बनी जीवन में बटवा दे भोला भैया अब के पन भोला भैया केने बनी हाथ उठाई अच्छा तो भोला भैया नहीं करे चाचा बनी जैसे कि हमारे 22 साल उम्र भाई पिताजी के उम्र के रौरा बानी कुछ कलाकार लोग पे भी अपन दया बरसाई पे सबको आशीर्वाद मिली तो रौरा जरूर विधायक बनबे करो हां जी आर कोई शर्मा जाई पिंकी कहली है कि पैसा ना चाहिए पैसा ना चाहिए प्यार चाहिए जहाँ निर्भय सिंह ने हमारा भाई आज मिल गई तो पैसा हम का करो जहाँ सब गार्जियन मिल गए तो पैसा बहुत कम जीवन में कमाए के चाहिए भुला गए कि कोई शर्मा जाई गोरी तहरा टोन पे चांद के भी मिलल बा गोराई तो से लोन पे अपना तू गोलू के अरे डोला वजनी मान के उड़ जा
तो कहे के मुआवलू नजरिया के मरही के बाटे तो मरही के बाटे तो मांगो न जान से मरही के बाटे तो मांगो न जान से कहे के मुआवलू नजरिया के बार से कहे के मुआवलू तू रहे कोई हाली होइलो देलो ना खाली यही तरीका रहता है बाकी अब की बेदो हां का नाम बा परवीन मिश्रा जी आशीर्वाद दिले भाई कि मरही के बाटे तो जिला परिषद प्रत्याशी हमरा भैया संग्राम सिंह जी हमरा के आशीर्वाद दिले बनी रोरू आइए जे अच्छा गीत को मरही के बाटे तो मांगो न जान से मरही के बाटे तो मांगो न जान से कहे के मुआवलू नजरिया के बार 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 से नजरिया के बार से फिर से देखी सारे कलाकार जितना भी सुंदर नृत्यांगना नृत्य भाव और गोलू राजा के भी गार्जियन हमरा भोला सिंह जी जिला परिषद बनी आशीर्वाद दिले बनी नारायण जी के कृपा जरूर होगा पर बनी इरा और व्यवहार पर खूब सुंदर मरही के बाटे तो मरही के बाटे तो मान जानू से कहे के मुआवलू नजरिया के बार से एक बार जाता शीशा मेजर